जूडो में जमायत इस्लामी जे सॾ ते बिजली जे बहरान जो मसइले ते आल पार्टी कॉन्फ्रेंस मुनक़द कई वई, जंहिंमें सियासी पार्टियुनि जे अॻुवाननि, वापारी तंज़ीमनि जे उहिदेदारनि ऐं चूंडियल नुमाइंदनि शिरकत कई। आल पार्टी कॉन्फ्रेंस में जूडे में ग्रेड स्टेशन जो न हुअणु ऐं बिजली चोरी खे बहरान जो ज़िम्मेवार क़रार ॾिनो वियो। आल पार्टीज़ में शिरकत कंदड़नि चयो त हेस्को जा अमलदार पाण बिजली चोरी में मलूस आहिनि ऐं चोरी थियल बिजली जो अज़ालो आम सार्फ़िन ते डेटिकेशन ऐं ओवर रेडिंग जा बिल ॾेई विधियो वञे थो। जंहिं 50,000 ऐं बराड़ी जे 1.5 लख आदमशुमारी लाइ ग्रेड स्टेशन न आहे, जॾहिं त जूडो खां केतिरा भेरा नंढनि शहरनि लाइ काफ़ी अरसे खां ग्रेड स्टेशन ठहियल आहिनि ऐं जूडे खां नवकोट ऐं टनू जानमंद खां 2 अलॻि ग्रेड स्टेशन खां बिजली फ़राहम कई वञे ऐं जूडो शहर जो लोड वधीक हुअण करे वोल्टेज बि घटि रहे थो। टनू जानमंद वारे फीडर जा पोल 56 साल पुराणा लॻल आहिनि, जंहिं सबबु फीडर पिणु बार ट्रिप थियनि था, जंहिं सबबु 8 कलाक ऐलानियल लोड शेडिंग खां पिणु 6 खां 8 कलाक इज़ाफ़ी लोड शेडिंग कई वञे थी ऐं आवाम सख़्तु अज़ियत भोगी रही आहे। उन खां अलावा बिजली जी चोरी आम आहे। फ़क़्तु 2000 मेनू रिश्वत ॾियण ते 2-2 ऐं एसी डायरेक्ट ॾिना वञनि था ऐं एस्को वारा पंहिंजा प्राइवेट माण्हू रखी छॾिया आहिनि जेके बिजली चोरी कराइनि था ऐं रिश्वत जी रक़म उगाड़े करे हेस्को अमलदारनि ताईं पहुचाइनि था। उन मौक़े ते बिजली जे बहरान ख़िलाफ़ जदोजहद खे जारी रखण ते पिणु इतफ़ाक़ कयो वियो। आल पार्टी कॉन्फ्रेंस में हिकु क़रार मंज़ूर कई वई, जंहिं में घुर कई वई त जूडो में फौरी तौर ग्रेड स्टेशन लॻायो वञे, बिजली चोरी रोकी वञे, ओवर रेडिंग ऐं डेटिकेशन जा बिल बंदि कया वञनि, गैर ऐलानियल लोड शेडिंग बंदि करे ऐलानियल लोड शेडिंग जो वक़्तु घटायो वञे। APC में चेयरमैन टाउन कमेटी जूडो मोहम्मद असलम ख़ान क़ाइम खाने, जमायत इस्लामी जे डॉक्टर शमशाद अली ख़ान ऐं मोहम्मद उमर ख़ान, अज़हर जमील आराई, वापारी एसोसिएशन जे हाजी रफ़ीक मेमन, गुला मंडी एसोसिएशन जो अली गुहर क़ाइम ख़ान, नदीम नवाब ख़ान, मुस्लिम लीग फैक्शन लीग जे हाजी फज़ुर रहमान मेमन, समाजी अॻवान इमानुल्लाह मेमन, जूडो प्रेस क्लब जे सदर ख़ालिद सदफ़, जनरल सेक्रेटरी शाहिद मजीद ख़ान, मुस्लिम लीग नून जे फारूक जुल्फ़कार, पीपल्स पार्टी जे मोहम्मद ईसा कुंभर, PTI जे इक़बाल गोरी, MQM जे ज़ाहिद हफ़ीज़, अवामी तहरीक जे अयाज़ खोसो ऐं शिया आलमा काउंसिल जे अली अहमद रिंद, हेमो राइट्स जे हनीफ़ क़ाइम ख़ानी शिरकत कंदे ख़्यालनि जो इज़हार कयो त हिन जी जदोजहद बिजली जे समूरे मसइलनि जे हल ताईं जारी रहंदी। उन मौक़े ते जूडो जे चेयरमैन असलम ख़ान क़ाइम ख़ानी जूडे में बिना के मुआवज़े जे ग्रेड स्टेशन ॾियण जो पिणु